एक फिल्म न्यूए डांस थारा चाल्लै नै, यो डांस चाल्लै था, न्यूए फिल्म देखै एक ताऊ ताई। अर फिल्म में हीरो हीरोइन दारू पीवैं, वो हीरो दारू घालै अर हीरोइन को कहवै, "लो शहजादी, लो, I love you, लो।" अर बुढ़ला नै कूणी मारी, बुढ़ला कै न्यू बोली, "रमलू के बाबू, यो रोल घरां करांगे, यो रोल फिल्म आळा।" अर वा हीरोइन दारू घालर वा न्यू कह, "लो शहजादा, लो, I love you, लो।" बुढ़ला भी न्यू बोल्या, "चाल रमलू की माँ, घरां करांगे रोल, आज्या।" इब घरां आगे, कड़ै इंग्लिश दारू थी। पुराणे बखतां में हाथ की काढ़ी होई, किकर ब्रांड ल्याया देसी, अर कड़ै वो गिलास होया करदे ताई, पित्तल आळे होया करदे पुराणे बखतां में, कांच आळे तो इब्बे चाले हैं। पित्तल आळा गिलास ले लिया, कड़ै सलाद होया करदी, एक प्याज कै मार्या मुक्का, प्याज की बच्ची भी बाहर आई। अर कड़ै मेज कुर्सी थे बाबा, एक मुड्ढा ले लिया, एक पिड्ढा ले लिया, अर दन्नू आमी सामी बैठ गए, अर धर ली मुड्ढा पै बोतल, ठोक दिया गिलास पित्तल आळा, जो नीचे इंडिया आळा बोल्या करदे, पूरा आधा किलो आवै। ठोक की गिलास, न्यू बोल्या, "ले ले नै ले रमलू की माँ, हाँ, ले ले ले।" अर वा ताई न्यू बोली, "रमलू के बापू, न्यूए बोल जो फिल्मां में छोरा बोलै था, न्यूए बोल।" अर वो बुढ़ला बोल्या, "ले ले ले, लव you शहजादी, हाँ, ले ले शहजादी।" फेर ताई नै भी ठोक दिया गिलास, न्यू बोली, "ले ले ले शहजादा, ले, लव you शहजादा।" उसनै भी ले लिया पैक, दो गिलासां में तो उननै ताई न्यू करी, "ले शहजादी, ले शहजादा।" तीसरा गिलास में तो नशे बण गए, आँख ए ढाळ होगी, जाणू दूसरयां के ताश देखैं हैं। के तो दो गिलासां में न्यू करैं थे, "ले शहजादी, ले शहजादा।" तीसरा गिलास में लाग्गे करण, "ले दादी, ले दादा, ले दादी, ले दादा।" ये तो चुटकले अपणे ऑटोमेटिक देसी हैं। अर आजकल तो ताई एक धापा गिंदोड़ी बतलाई, न्यू बोली, "आए तू सासू कै तै आई है, तेरा सुसरा, तेरा बटेऊ, तेरा कुणबा ठीक सै?" न्यू बोली, "बहुत दुखी सूं, बहुत दुखिया सूं। तू बता, अपणे काका, दादा, बाबा, ताऊ, ताई, काकी ठीक सै?" न्यू बोली, "ए के बूझैगी, वो रिसाला दादा है ना दादा, वो 80-90 साल का हो गया। अरे के बूझैगी धापा, दो बार जान जा ली, दो बार सांस जा लिया, उल्टा ए सांस फेर आ ज्या है, बड़ा दुखी हो रहा है खाट में।" न्यू बोली, "ए मन्नै भी मिला दे, कदे मर ज्या दादा।" गई, न्यू बोली, "दादा राम राम, ए लाडो राम राम, आए कद आगी तू?" "दादा परसूं आई सूं।" "आए तेरा बटेऊ ठीक सै?" "के बूझैगा दादा बटेऊ की, जिसकै ब्याही थी ना, वो तो छह एक महीने ठीक ठाक चाल्या था, फेर गुरड़ लिया था, मर लिया था।" "हे लाडो, बड़ी दुखी है, आए इब दिन क्यूकर कटैं हैं?" "फेर दादा मैं जेठ कै पल्लै लगा दी।" "आए जेठ तो पढ़्या लिख्या होगा?" "ना दादा, वो भी तीन एक महीने समाज में ठीक ठाक काम करया, फेर वो भी गुजर लिया था, मर लिया था।" "हे लाडो, इब क्यूकर दिन कटैं हैं तेरे?" न्यू बोली, "दादा, फेर मैं देवर कै पल्लै लगा दी थी।" "आए देवर तो पढ़्या लिख्या होगा?" न्यू बोली, "दादा, के बूझैगी, के बूझैगा, देवर की परसूं ए तेरहमी करके आई सूं, वो भी जा लिया।" बुढ़ला भी सर पै हाथ फेर की न्यू बोल्या, "ए लाडो, बड़ी भागां आळी है, जिसका पल्ला ओढ़ै है वो ए उसके रांद कट ज्या है। हे लाडो, न्यू कर, मैं भी दो बार जान जा ली, लाडो न्यू कर, दो चार दिन मेरा और पल्ला ओढ़ ले, जा मेरी भी रांद कट ज्या।"